जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह के गुड मॉर्निंग, सुप्रभात होगे। सुबह के बिहनिया अभी मैं ब्लॉग ला चालू करत हूँ सुबह के 7:30 बजे। तो आप जम्मो संगवारी मन ला हैप्पी होलिका दहन के गाड़ा गाड़ा बधाई हो। होली त्योहार हे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक त्योहार। तो मस्त मिलजुल के रंग गुलाल खेलहू अउ ज्यादा दारू वारू मत पीहू कोई, ऐसे दारू तिहार हरे हा। हाँ, तो ये दे बने रहो ब्लॉग में। कहाँ गे रहे तुमन हा? होली के शॉपिंग करे बर। का का ले हो? शॉपिंग ही जगह नंगाड़ा बेचाए बर आए रहिसे। ये तो मोर बेटी बर नंगाड़ा। कैसे जुन्ना जुन्ना असन दिखथे? जुन्ना नंगाड़ा नो भैया, वो हम रखे रहते हैं ना, तेरा में दबा के। हाँ। इधर से इसमें अदिति तो अच्छा दिखा दे। अदिति, ए अदिति के पिचकारी, ए पुराना वाला धरा दे मोर बेटी बर, नया वाला कब लेबे? आज जाबे ले बर। लूँ ना, ये अलग खेले बर निकाले थे रे, नंगाड़ा अभी लेके लाना था नहीं रे। छोटे छोटे वाला दोनों बहिनी। त संगवारी मन ला जय जोहार अउ हैप्पी होलिका दहन बोल ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हरे होलिका दहन और मोर बेटी ह गेटअप में बिल्कुल तैयार हो चुके हे। आज ये ह कान्हा नहीं तो राधा जरूर बनही। अउ ओकर बाद तो टोपी ले नहीं आस, ओकर गाँव जाए वाला टोपी ले आस। आप मन ला का बोलथे, होलिका दहन के गाड़ा गाड़ा बधाई हो, ढेर सारी शुभकामनाएं। आप मन ह प्रेम के साथ मस्त से गाजा बाजा के साथ होलिका दहन मनाहू और ज्यादा रात तक ले मत घूमहू, काबर कि लइका मन के पेपर चलत हे, तो ज्यादा हुड़दंग भी मत मचाहू संगवारी हो, ज्यादा शराब के सेवन भी झन करहू, शांतिपूर्ण तरीका से मनाहू, बस अतने अपील कर सकत हूँ। ठीक है, बने रहो संगवारी हो मोर ब्लॉग में, आज पूरा ब्लॉग दिखाहूँ। ए अदिति, हाथ में सुना दे, पकड़ो इसको। ये काय तो ना चाहिए। तो संगवारी हो, हमन निकल गए बाहर के तरफ। अरे देखो बाहर तरफ, आज पापा बनात हे पंचर। नहीं निकाल टोपी ला। सुबेरे सुबेरे। ए तरफ जस्सू हे, ये दे अपन माँ के गोदी में हे। और भाव्या नहीं हे जगह। ये दे हमर घर चूल्हा बनात हे अभी, दाई बनात, चूल्हा बना डरे हे, सूखे बर छोड़े हे अभी चूल्हा ला। ए पिल्लू हो, हैप्पी होली पिल्लू हो, ए पिल्लू हो, हैप्पी होली। नहीं हे तुम्हार छुट्टी? आज होलिका दहन के दिन तुमन ला छुट्टी कैसे नहीं देही? कहाँ खेलहू? का का पढ़थो? नौवीं पढ़थो। अरे तो ये आड़ी बाड़ी वाला हे, कबाड़ी हे। आते हैं। लेन छेको न, कैसे नहीं छेको रे? छेको ना रे। गांव गांव वाले मन ला छेकहू, दूसरा गांव वाले मन ला छोड़ दूँ, मत छेकहू मन ला। गोदी वाले मन ज्यादा दिही। हैं? जाओ, आज ऐसन कपड़ा पहन के नहीं जाना रही तुमन ला, आज पूरा ना एकदम लाल लाल हो कहू। लद्दी वद्दी में बोजा कहू। ता लद्दी में बोजा कही आज। ए दे लद्दी अच्छा नाली चलत घलो के, नाली ढिला हे। ओकरे लइक, होली खेले के लइक सब इमे फेंकना हे, दार दार के सब ला। छेको, छेको, छेको। तो कोनो तो नहीं आत यार, कोन ला छेकथो? हैं? का? ए दे पिंटू कबाड़ी हे, कबाड़ी बेचत हे। लोहा टीना, शीशी बाटल। धो धो के पॉलिश वालिश करके दे। का? माटी माटी बिन ले हे सब। लेन यार, वो केडीएम धोवात रही। हाँ। हाव। छेको, छेको। के रुपया दिस रे? 1 रुपया। 1 रुपया। के रुपया सकला गे तोर जगह? बड़का। देखा, के ठन सकेले पैसा? 1 रुपया मन बड़का। तो अलग अलग छेकत हो? नहीं, एक ही छेकत हो। ये गद्दा रे। ए, मैं लगा हूँ। का नाम हे तोर रे? गुलशन टंडन। अरे, के बजे के छेकत हस? हाँ, अभी छेकत हूँ 2 घंटा पहले। अउ कतका कन कमा डरे? देखा। हाँ, बहुत अकन कमा डरे हूँ। देखा। अरे, गड्डी भर, गड्डी भर दिखा। अरे, गड्डी भर? यहाँ दे आठ ना। ओहो, भारी माल हे संगवारी हे, टूरा जगह। हाँ, देखो। देथे पैसा? हाँ, देथे ना। सब झन देथे? हाँ, गारी तो नहीं देवय? गारी घलोक देथे? गारी नहीं दे, गारी नहीं दे। नहीं दे ना? हाँ, चलो छेको ता। ए गोदी जाते डोकरी ल छेको, बड़ पैसा धरे हे। संगवारी हो, छोटे रहन त हमन अइसने छेकन, स्कूल नहीं जान, स्कूल ले जल्दी आ घलोक जान ना, त अइसना हमन ह छेकन, पैसा मिलही अइसे कि तिहार रथे कि वो दिन दान के विशेष महत्व रथे संगवारी हो, होली के दिन। त हमन अइसने छेकन, गाली भी दे, कई ठन एक्सीडेंट भी होथे अइसने छेकबे तेमे, काबर रस्सी ह गाड़ी में फंस जाथे ना, तो एक्सीडेंट भी हो जाथे बहुत बड़े बड़े। और लइका मन के शौक, शौक से बढ़ के का हे, वैसे भी अब परंपरा ही हे छेके के, त सब छेकथे। तब छेकत हे देखो लइका मन ह, और एमन ला पैसा भी मिल चुके हे। और ये संजू जावत हे, ये दे गाड़ी आत हे, गाड़ी ला रोके टुरा मन ह अभी। रोको रे, रोको रे, ले लो रे। ए दे गाड़ी वाले मन ह। वीडियो। चला अब भाव वीडियो बनाबे, आ। आजा, आजा। ये होती कबाड़ी वाला वीडियो, मतलब कि संगवारी हो, और वो डाहनी जन कबाड़ी वाला सीसी लेथे। बने रहो संगवारी हो, ब्लॉग में आगे का होही दिखाऊं। हाँ, चूल्हा बनाए के विशेष ऑर्डर लिया जाता है कि लिखवाए लागही? करिया करिया। का होगे? का चघे? देखो संगवारी हो, आज हरे होलिका दहन, तो हमन आहन शॉपिंग करे बर, बच्चा मन बर पिचकारी वगैरह ले बर। कितना मस्त दुकान लगे हे ये दे। तो चलो आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ मैं, हाँ, बने रहो ब्लॉग में। दुकान लगे हे संगवारी हो, एकदम हर चीज हे ये दे, मुखौटा वगैरह हे। हाँ, गुलाल हे ना भाभिया, भाभिया भी आहे मोर साथ शॉपिंग करे बर। ये दे कितना मस्त का का हे, पूरा एक से एक टोपी, पिचकारी, मुखौटा। और सामने भी दुकान लगे संगवारी हो, ट्रक चलत हे। ओके, सब दुकान ही दुकान लगे हे साइड। तो चलो सामान देखथन। भाभिया, ये वाला ला, एला लेबे? एला नहीं लेबे बेटी, तोला नहीं आए वाला। हाँ? एला लेबे? ओला नहीं लेना हे। ओ जेला लूहूं कहा तेला देखा दे, ओ एक आठन। लिही, एक ठन ले ले, ओइसने। खरगोश वाला लिही, एक ठन रख ना ओकरे बा। त ओकर अउ हे ना, वाह। ओ शेर वाला अउ टंगा हे, वहाँ दे कतना प्यारा प्यारा ओ दे। नहीं, वहाँ दे करके अच्छा अच्छा हे ना। अदिति बर देख ना। टोपी ले माँ, टोपी, टोपी, होली बर टोपी। तें नहीं लूंगा तो टोपी ले ना, तें टोपी। ये वाला टोपी लेबे, ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला लेबे, ये वाला। डर लागथे? त तें लगाबे बेटी, दूसरा डर्राही तोला देख के। तें नहीं डर्रास, बता। तें नहीं डर्रास ना? डर्रा जबे। एहे म हवय सूती म, तेला देख ना ए जगह, पीला म हे तेला ए जगह वाला, सूती म हे ना ए जगह, हुई रे। नरम बोली ना गर्मी के दिन में, ऊपर में हे जो ऊपर में सबसे, हाँ, छोटे में कुछ। एती देख। दोनों बहिनी बर लिए का तो इसने? नहीं ले जी। सोनू? हैं? बेटू रे? कुछु नहीं ले। संगवारी हो, रात हो गए, रात के खाना चलत हे। देखो भाव्या खाना खात हे, दाई बैठे हे। जय जोहार बोल दे संगवारी मन ला भाव्या। जय जोहार संगवारी हो, मैं भात खात हूँ। अभी खाना खवाए में बिजी हे। और आज रात में होही होलिका दहन, एती चलत हे रामायण। टाइम होवत हे 7:30। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, शॉपिंग करके का का लान, चलो आप मन ला मैं दिखात हूँ। ये देखो, ये छोटे वाला पिचका हमर नोनी के, ये बड़े वाला पिचका भाव्या नोनी के। एक कलर स्नो स्प्रे हरे, एक ठो हमन डमरू ले हन छोटे नोनी बर, और ये बड़े नोनी बर एक ठन अउ पिचका ले हन। और ये ओकर गुब्बारा, ये दो ठो कलर हे संगवारी हो, और ये पैकेट वाला गुलाल, और ये हे कुछ खुल्ला गुलाल। तो एला हमन ह खरीद के लान। अभी लइका मन छोटे संगवारी हो, तो ज़्यादा सामान तो नई खरीदे हन, अतना खरीदे हन। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं तक रखथन संगवारी हो। फिर मिलथन हमन ह कल होली के दिन, जे दिन रंग गुलाल खिलही तेला दिखाबो। तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।